छत्तीसगढ़ ले बड़का खबर, बता दिन कि पाछू 24 घंटा म दू तेंदुआ के लाश मिले हे छत्तीसगढ़ म। बता दिन कि पहला कांकेर म अउ कोरिया म दू तेंदुआ के लाश मिले हे। बता दिन कि कांकेर के कुआं म तेंदुआ के लाश मिले हे अउ उहें कोरिया के जंगल म एक तेंदुआ के लाश मिले हे। बड़का खबर, कोरिया और कांकेर के जंगल म तेंदुआ के लाश मिले हे। बता दिन कि पाछू 24 के अंदर दोनों के मृत होए के संभावना जताए जात हे। कांकेर के कुआं म तेंदुआ के लाश मिले हे, उहें कोरिया के जनकपुर के जंगल कना एक तेंदुआ के लाश मिले हे। कोरिया के लावाहोरी बीट म तेंदुआ के लाश मिले हे। प्रथम जाथे कि तेंदुआ के मौत स्वाभाविक होए हे। वो करीब 15 बछर के उम्र बताए जाथे। वहीं दूसर तेंदुआ के लाश कांकेर के चरामा स्थित जैसा के स्थित कुआं म मिले हे। दोनों तेंदुआ के लाश ला बरामद करके पीएम करा वन विभाग पर अंतिम संस्कार किए हे और दोनों तेंदुआ के मौत के रिपोर्ट आना अभी बाकी हे। तो बड़का खबर, बता दिन कि पाछू 24 घंटा म दू के लाश मिले हे छत्तीसगढ़ म। कांकेर अउ कोरिया म तेंदुआ के लाश मिले हे। कांकेर के कुआं म एक तेंदुआ के लाश मिले हे, तो उहें दूसर कति कोरिया के जनकपुर के जंगल म तेंदुआ के लाश मिले हे।